अतनी हमने का कुछ सुनाई। हाँ चाचा हाँ कि हमने के सीखी सन हमने का कुछ नया नया चीज दी अरे उम्र वृद्ध बनी तो ज्ञान वृद्ध भी बनी बानी और नया नया चीज देख के शर्मा जी से कहे कि तनी शर्मा जी कर तनी जवाब दी जोड़ा लगाई तब नो अब रवा उहे का होता रे लिखी ना दरोगा जी हमारी रपटिया बकरी भुलाइल भैया बुझा तक ई मेहरारू अब मर मर हो गल बुझा तक क्या कह रहे हैं आप? ए तरीके जाओ यस नो थैंक यू अरे कुछ ऐसा गाई जे शर्मा जी के दिल गड़बड़ हो जाओ गदगद हो जाओ दरिया हो जाओ समुद्र हो जाओ। एगो कलाकार के संग को नहीं होता कोनो गंवार के संग को नहीं नहीं होता ना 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 साथ सच बोलो देवर के संग रहू पति के संग है रे कौनो के संग ना रहे वो खत्म बड़ा सा तोरा संग रहे तब ठीक है तब तो बिकिया के गजन हो जाएगी। फागुन के महीना बा सबकर बलमुआ घरे आइल बड़े अभी रहन के बलमुआ प्रदेश में बाड़े उदास दिया लगे सतत दिया सखी एगो पूछली कि अरे सखी अरे सखी आए हो बड़ा उदास लागता है बड़ी गुमसुम बड़ी का बात हो बोलो कुछ अपना हृदय के उद्गार कहो करो कोनो दुख तकलीफ होखे तो कहो कह मुंह से कह ए सखी का सखी का ये दिल के बाद हम तहरा से कही हाँ हमरा तो बहुत दुख बा। अरे बड़ी दुख बा देखो संगे के शादी भइल हाँ प्रीति के लड़को हो गई देखियो कितना हंसी खुशी रहता और हमार तो करम में फूट गई काहे हो का कही बाबू काहे तार मर्दा बहले बका बहरे बका बाहरा बाबा वहाँ के बहारा चल गई दशहरा बीत गई छठ बीत गई दीपावली बीत गई अब जाड़ा बीत गई अब फागुआ आइल बाटे यो बीतेला बा हाँ चैतो आवेला तो हमार बहुत होली खेले के वहाँ के संगे मन करता है बाकी ना कहियो वहाँ के फोन करता नहीं ना समाचार पूछता नहीं बताओ हमरा ई दिल के दर्द हम केने जाके कहीं पहले बताओ अपना बुचुल देवरवा से कहो चुप रहो कितना कोयल खानी बोले लू प्रीति ध्यान दो जा अरे संगही का दतनी के दोनों के बियाह भइल लड़का से ना बाबूआ भैंसा से संगही तान दोनों जाने के बियाह भइल हम सुनतनी कि तरह चार गो लड़का हो गइल से एकरा एको ना भइल चारों लड़का घूमत एकर मर्दा नहीं खत का होई हां जी कुछ दिन खातिर अपन मर्दा पहुंचा दे दे एकरा दे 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 हां दे दो हां ले ले लेवे के एक ड्राइवर वाला मुंगा हुन वो स्टीयरिंग संभारे लनी गियर संभारे ले कहती है मेहरा परदेसिया बना परदेसिया बना नहीं थे कुछ परदेसिया बना नहीं थे कुछ तहरा याद में जरेला छतिया क्या हुआ जागले रहे अखिया तड़पी के बीते जगले रहे अखिया
डॉक्टर साहब अजय भाई तनी रुपया तनी सुन तनी आ तनी हमरो सुनी अलगे से दी तनी रुपया छोट छोट होता हां बड़ ले आई तनी बढ़ लिया 20 के हवे एने तो छोटका ना चलेला जी हां बाबा तनी ठोकिन त बाबा बस डॉक्टर दीपक कुमार जी बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा कहती औरत ये के बला मुआ ए राजा जी मुर्की हो हां मुस्कान तू कजल पर राजा कितना प्यार करी ले घर को पयबो इंतजार करी ले घर को पयबो इंतजार करी ले घर को पयबो इंतजार तने कथक नृत्य करे देखे के भाई जाए मुस्कान जदि रविरा हमरा के ना कुछ कहनी हो हां हां तो हमरा बस कहत नहीं हां एहेंगा एगो गीत रवा गा के सुनाई हां जी एहेंगा नाच नचाई कहती है मेहरा का कहती तू कजल बराजा टिट धा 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 कितना प्यार करिले घर का बयबो इंतजार करिले घर का बयबो इंतजार करिले घर का बयबो रोज बरसे मन रहेला बेचैन रोज बरसेला मन रहेला बेचैन रात बीत हेरी करवटिया कृपया दूरी बना रखे भूल भैया जागले रहे अखिया मां सरस्वती हॉस्पिटल अजय यादव जी डॉक्टर साहब राजापट्टी कोठी पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन बा कहती औरतिया का कहतिया सारा मनो नहीं आव तारो हो हमरो करे कुहकावतार हो हमरो करे कुहकावतार हो हमरो करे कुहकावतार हो सारा मनो नहीं आवतार हो हमरो करे कुहकावतार हो हमरो करे
सरस्वती हॉस्पिटल डॉक्टर अजय कुमार जी राजापट्टी कोठी पुरस्कार है हार्दिक अभिनंदन। कहे मोहनदार तिवारी घर में रोवे हर प्यारी सुन मोहनदार तिवारी घर में रोवे हर प्यारी बाबा पैसा न बुझे लो बतिया महेंद्र तिवारी यह महेंद्र तिवारी जो ठेका बजाओ तने जितना निमन ठेका बजाइले उतना निमन गीत लिखिले और उतना निमन गइबो करे उतने निमन नचबो करिले यहाँ के त जागले रहेले आँखिया ए राजा तड़पी के बीते रतिया फागुन का महीना में ऐसे कहे के बा का